पारंपरिक छठ गीत आप सबके सुना देते हैं काहे कि आज के बाद तो फिर साल वो छठ गीत बीच में ना गावाला। सही बात बा। ये ऐसा हमनी के पवित्र पावन व्रत बा जकरा के आजे हमनी के गीत संगीत गा सकत नहीं जा बिना व्रत कइले ए छठ के हमनी के चैत में छठ गीत गवाला आ कार्तिक के महत्व ज्यादा बा। ऐसे तो 12 महीना में छठ होला, 12 महीना के छठ होला, लेकिन कार्तिक का चैत महीना के महत्व बा। एगो भाव बा भक्त का कि भूखला बर्तिन लोग नए नए कन्या लोग आवता छठ घाट पर आ बाबा से अरज लगावता कहता का कि भूखला पियासल घटिया आइल बानी हो करे बरत तोहार। ए बाबा एको बूंद मुंह में अन्न नहीं खे, जल नहीं खे, आ हम राउर दरबार में आइल बानी, राउर पोखरा के तीरे आइल बानी। ए बाबा दरस दिखा दी। भक्तिन के भाव बका भूखला पियासल घटिया आइल बानी हो रे बरत तोहार। भूखला पियासल घटिया आइल बानी हो रे बरत तोहार। दौरा सजा के माथे लाइल बानी हो बाबा और घर तोहार। भक्तिन का तरीके है बाबा हमरा घरे सब कुछ बा, लेकिन हमरा मन में एके बात के दुख बा। भक्त के भाव बा का आँखियाँ के नीर पी रहिया राम बाटे अन्न धान वैभव से भरल घर बाटे। आँखियाँ के नीर पी रहिया राम बाटे अन्न धान वैभव से भरल घर बाटे। ए बाबा एके हमरा भिरी दुख के बात बा कि हमरा एगो लाल के जरूरत बा। ए बाबा भक्त कहतड़े